नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। श्रावण सुरू जातात फळं आणि फुलाची दर वाढली। धार्मिक कार्याक गरज आशिल्ली वस्तूची दर वाढतात, फळं आणि फुलां बी म्हारग झाली। श्रावण महिन्यात सगळे देवळात विशेष पूजा आणि इतर धार्मिक कार्य सुरू जाता। फळां फुलां देवाक अलंकार करचे बरोबर अभिषेक होम हवन सुद्धा जाता आणि श्रावण महिन्यात भक्त जास्त संख्येत देवळात भेट दितात। सोमवाराक ईश्वर स्वरूपी देवळात गेल्यार मंगळवार आणि शुक्रवार देवी देवस्थान, शनिवाराक मारुती शनीश्वर देवस्थान, ब्रेस्ताराक दत्तगुरू गुरुमठ असे आयतार आणि बुधवार सोडल्यार सगळे दिवस काही देवस्थानात भक्ताली गर्दी उरता आणि भक्त देवाक अर्पण करूक फळां फुलां व्हरतात। जास्त भक्त फुलां केळी देवाक अर्पण करतात। फळां आणि फुलांची मागणी वाढता तसेच दर बी वाढता। तसेच आता फुलाची आणि फळाची दर वाढला। मिटका केळी 60 रुपये किलो आशिल्ली आता 100 रुपयान विक्री जाता। तसेच शेवती आबोली मोगरा 80 रुपयान वाव आशिल्ली आता 100 रुपयान वाव विक्री जाता। कारवारात जास्त मागणी आशिल्ली कळ्या चेंडू सद्याक 150 रुपयान 1000 कळ्याची फाती मेळटा। चतुर्थी लागीं येतात, कळ्या चेंडू 2000 रुपयेक 1000 कळ्याची फाती विक्री जातली। कारवारात बेंगळूर तुमकूर जिल्ह्याच्यान फुलां हाडून घेतात, तेजेन ह्या भागात फुलाची दर वाढता। तसेच फळाची बी दर जास्त जाला। पुढच्या दिसाक आणि जास्त दर जावची शक्यता आसा। ಯಾವುದು ಎಷ್ಟದು ಇದು ಯಾವುದು 60 ರೂಪಾಯಿ ಕೆಜಿ 50 ರೂಪಾಯಿ ಕೆಜಿ ಇದು ಕಡಿಮೆ ಇದೆ, ಮಿಟ್ಕಾ ಮಾತ್ರ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ। सदाशिवगडचे सेवी कार्नल हेमी बरयले दुसरेचे पुस्तक द लक्ष्मी पांडा आयतार दिवस बेंगळूर पोयट्री फेस्टिवलाच्या चिल्ड्रन फेस्ट हांगा उद्घाटन जालो। कारवार तालुक्याच्या सदाशिवगडचे मूळवासी सेवी कार्नल हेमी कारवारच्या नागरिकांक परिचित आसात, कारण 1999 सालांत हेमी मिस कारवार जाल्ले। हेमी पहिले नेमलेस गॉड नावाचो पुस्तक बरयले आणि आता द लक्ष्मी पांडा पुस्तक बरोवन लोकार्पण केले। द लक्ष्मी पांडा हे एक 13 वर्स वयाच्या लहान बालिकाली कथा। नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे बरा स्वतंत्र संग्रामात भाग घेयले। लक्ष्मी पांडा हेमी 2008 सालात मरण पावलात। हेमगेले सत्यकथा आधारित द लक्ष्मी पांडा पुस्तक आसा। लक्ष्मी पांडा हेमगेले नातिल्या हस्तान हे पुस्तक उद्घाटन जाले आणि हे पुस्तक ॲमेझॉनाचेर उपलब्ध आसा। दर वर्साप्रमाणे श्रावण महिन्यात कडवारचो भाजीपालो कारवारच्या बाजारात विकूक येयलो। कारवारकाराक कडवारचो भाजीपाल्याची जास्त आवड। दरवर्स ऑगस्ट महिन्यात कडवारच्यान भाजीपालो कारवार बाजारात विकू येता। कडवारची घोसाळी, भेंडे, तवशी असे इतर भाजी बाजारात विकूक येयल्यार बेगीनच विक्री जाता। कडवाडात काही शेतकार पावसाळ्यात भाजीपालो करतात। मुख्य म्हणल्यार पहिले कडवाडात रासायनिक सारे वापरनासतना शेणा साऱ्यान भाजीपालो पिकयताले। तेजेन हंच भाजीपाल्याक जास्त मागणी आशिल्ली।
जाल्यार आतां शेणा साऱ्या बरोबर रासायनीक सारे बी वापरतात. पण ह्या वर्साक जास्त प्रमाणात पावस पडिल्ल्यान घोसाळी आनी भेंड्याची पीक कमी आसा. तेजेन दर बी वाडला. Sorry ass DJ. आयच्या इतल्यात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.